गर्व हरियाणा यूट्यूब चैनल देखण आले सारे दर्शकां नै मास्टर नरेंद्र कोत की ओर तै राम राम। और फिलहाल अपने गांव कोत कलां के डेरे में जो काला पीर की समाधि, उसके बिल्कुल सामने खड़े हां। और रात को यहाँ पर एक ऐसी घटना हुई है, उसके बारे में भाई जितेंद्र जी बैठे हैं, खड़े हैं, काला भाई जी है जानी और जितेंद्र भाई जी, उसका बारे में विस्तार से बताएंगे। तो जितेंद्र भाई जी, राम राम। राम राम जी, राम राम। मास्टर जी, आपके गर्व हरियाणा यूट्यूब चैनल देखने वाले सभी दर्शकों को राम राम। अच्छा जितेंद्र भाई जी, रात की जो घटना न्यू बतावां, 3 बजे के करीब बाबा फरार हो गया, उसके बारे में आपने, मतलब किसके माध्यम से पता चला था? भाई, हमने सीआईडी वालों से पूछा, चर्चा चल रही थी गांव में, भाई बाबा फरार हो गया, 3 बजे के करीब भाज गया। हाथ में ले ले बस। तो हमने सीआईडी के माध्यम से पूछा, सीआईडी वालों ने बताया, भाई बाबा 3 बजे फरार हो गया। अच्छा। और यूपी एंट्री होगी बाबा की। बाबा की तसल्ली नेपाल में भाज जाएगा, इतना जरूर पता बाबा भाज गया भाई। इस बात का पता नहीं, जितने श्रद्धालु कह रहे थे, भाई हम बाबा के साथ जावांगे, बाबा बढ़िया है, बाबा के साथ जावांगे, बाबा हैंडसम है। वहाँ हैंडसम वाला का नहीं बेरा, कितने हैंडसम गए हैं, कितने बिना हैंडसम गए, कितने उसके गेला जाने वाले गए हैं। हमने अभी तक इस बात का कोई पता नहीं लगा है कितने का। बाबा जरूर जा लिया भाई, इस बात का हमें पता लगा। खाली है बिल्कुल, प्रशासन अर हमें आज 7 साल में दादा काला पीर की मंडी कानी धोक मारण खातर आज बड़े हां। भय का इतना सिस्टम था कि डर रही थी इतनी पब्लिक में, हम तो डर रहे थे भाई। म्हारे बुजुर्ग पकड़ाए रखे थे, उसके बाद तो हम पूरे डरे हुए थे। झूठे मुकदमे लुआने, झूठा वो करना, इस बार का तो ढोंगी बाबा मसां लिकड़्या गाम में, हे दादा काला पीर, तेरी दया तै न्याय है। न्याय है। मंडिया में शक्ति है, हम मानना, हमने म्हारे मन में न्यू होगी थी, मंडिया में शक्ति खत्म होगी है। आज मैं कहूँ, हे दादा काला पीर, मंडिया में शक्ति है। आड़े एक अहंकारी रावण का नाश होया है, भाज्या है रातों रात, रात पड़ के अहंकारी रावण। और हमने न्यू पता नहीं बाबू, जो ताल मारा थे बोला, यू के बोला, न्यू बाबा ठा देगा, कोई छोटी बात सै? 1000 गाम। 1000 गाम भी आ जाए, सारी बात। एक और झूठ चल रही, इन्हें की वीडियो देखो आप, धनोरी वाले देखो, कुआं का मन्ने 4 लाख दिए। कल की वीडियो देखना आप। किसान न्यूज चैनल ने बनाई थी, किसान हरियाणा न्यूज ने, उसमें 4 लाख रुपए कह रहे, दे रखे हैं। हाँ, हाँ। दूसरी वीडियो, एक गांव का बुजुर्ग आदमी कह रहा है, 60 साल का, हाँ। 15 लाख रुपए दे रहा है कि बोला, छोटी बात है, दबाई देगा कोई। 15 और 4 में तो बहुत बड़ा। हाँ, बहुत फर्क हो गया। तीसरी बात आपको बताऊं, जिस दिन प्रशासन आया, हमने उसको कहा, भाई रोक, तू क्यों आड़े वो कर रहा है? उसने उतनी खुद, 4 तारीख की बात है, खुद प्रशासन बोला, भाई ट्रैक्टर पर चढ़ रहा था वो, रोक भाई, क्या आड़े तेरा के रोल है? मैंने खुद परले बुढ़ाना गोला पर सुन्या उसती, बोला जी मैं तो दिहाड़ी करूँगा आड़े। मैंने इतनी बात कही थी, मखा भाई तू दिहाड़ी करनी तो धनोरी तै गाम में कोई दिहाड़ी करने की जगह कोनी मिली के तने? दरगाह की धरती में झूठ बोल के न्यू कह रहा मैं दिहाड़ी करूँगा आड़े, मैं तो मजदूर हूँ। और जमीन में न्यू कह दे ठेका पर जमीन ले, न्यू कोनी कहंदा तो। उन्होंने अफवाह बनाई, भाई धनोरी वाला गाली दे गया, गाली दे गया, केस दर्ज करवावांगे। गाली देगा धनोरी वाला दी। गाली देने का म्हारा दूसरा गांव का आदमी तै के मतलब था? हम तो उसको एक बात कही थी, बस सच्चाई बोल, गांव की धरती पे, इसकी, हाँ, बाबा की धरती पे खड़्या तो न्यू क्यों कहो मैं दिहाड़ी कर रहा हूँ आड़े, अरे न्यू कहो मैं भाई जमीन ठेके पे ले रहा हूँ। आज दिहाड़ी कर रहा, 4 लाख रुपए दिहाड़ीदार आदमी के लेने देगा भाई? 92 किल्ले ले रहे हैं। आज वो कल वीडियो में कह रहे, 92.5 किल्ले ले रहे हैं, बोले, हमें 4 लाख रुपए बयाना दे रहेगा। जब गांव नाट गया, वो तो कहूँ प्रशासन आगे, हम दिहाड़ीदार हैं, दिहाड़ी करने के लिए आए, वहाँ तो मजदूरी करा, ड्राइवरी करा। तो आज वो 4 लाख रुपये है नहीं, तो किस लिए 4 लाख रुपये दिए? दिहाड़ीदार आदमी 4 लाख रुपये देने का मतलब के? झूठ बोल रहा। झूठ के पैर नहीं होते। काठ की हांडी बार बार नहीं चढ़ती, काठ की हांडी एक बार चढ़े। जितने बुजुर्गों पर केस करवाए थे, सबका श्राप सिद्ध है थी। झूठे मुकदमे भी जो घर बैठे आदमी, इतने आदमी बैठे, सुरेंद्र है, ला ले इसका दलीपा का, इतने घणे आदमी झूठे मुकदमे भी करवाए हैं थी। तो मंडिया में न्याय है, अन्याय नहीं है, इसका पर्दाफाश होगा। ये हो गया यू, रात ने भगोड़ा भाज गया, 3 बजे रात पाड़ के भाज्या है। और घणे आदमी रुपये ले रहा था नौकरी लुआण के, घणे दी बैंड भी रहा था, किसी का किमे करा रहा, किसी का किमे करा रहा था, करोड़ों, कई करोड़ रुपये। आज वो दादा काला पीर डेरा के खा के भाज्या है। जितनी जो आड़े रह रहे हैं, म्हारी तो यह विनती है, बस जितनी ले रखे डेरा के रुपये, वो डेरा में दे दो। और जितनी भाई यू है नी, धक्का तो लेगा नहीं। बाबा छोड़े नहीं का, काला पीर के न्याय है नी, साले रींज रींज के मरेंगे, कुढ़ कुढ़ के। उसकी औलाद इस ताप से दगा। हम तो ये एक दो भाई तो जिसके पीछे आऊं थी, तो पहले आ लिया। आ लिया। तो भाई उनने पहले कोनी बताई। आए के बेरा पाट्या नी महाराज जी कोनी, तो फिर प्रशासन ने पूछा था, बोल्या जी के करूं, बोल्या मिर्चपुर चौकी में दरखास्त दिया। हाँ, हाँ। तो या बात तो सरपंच ने पहले कहते, भाई जिसके पीछे ले लो, इनकी जच्चा ही कोनी थी। प्रशासन भी न्यू कहता, पहला जो पहला जाओ, उसकी पहला मिलेगी। तो भाई हाथ जोड़ के या ए है प्रार्थना, जिस भाई ने डेरा के रुपये ले रखे, जो खा रहा डेरा के रुपये बाबा के थ्रू, हाथ जोड़ के प्रार्थना भाई, डेरा में चढ़ा दो, ठीक है, गुप्त दान पात्र में घाल जाओ, गड्डी गड्डी न्यू की न्यू अलग अलग करके सरका जाओ गड्डी। बेरा कोनी पड़ता है। अर नहीं भाई, भुगतोगे अर बेरा पटेगा। मैं हम तो 7-8 साल में 2018 के बाद मंडियां धोक मारण के आज बड़ांगे। मतलब उस मेल के बाद, 18 वाला मेल के बाद आज पहली बार एंट्री। पहली बार एंट्री है जी, आज मंडियां में पहली बार एंट्री करांगे। कितना बदलाव देखो चौगरदे, एक बार देखियो कि उस टाइम तै इस टाइम में कितना बदलाव तो के देख्या, सब किमे बदलाव, सब किमे बदल गया। भाज गया रात ने। और कुछ लोग है नी, बाबा की सपोर्ट भी कर रहे थे, नीचे नीचे सीआईडी भी दे रहे थे, लुगाइयां नाम भी टेक रहे थे। भाई, एक लुगाई का जो राम मेहर की घराली है नी, उसका है नी सुमन नाम, काली नाम, उर्फ काली, वो किसने टेक्या? म्हारे में थे गद्दार आदमी थे, आज वो गद्दार आदमी साबित करना चाहूँ, म्हामें सही हाँ, म्हामें मंडियां गेला, मंडियां गेला नहीं थे, वह गद्दार आदमी थे और एक एक गद्दार की पहचान हो रही है और ओपन में भी आ जाएगी उसकी बात। आज वो जिताई गैल लग रहे हैं। आज जिताई गैल लग रहे हैं। चोर के पैर नहीं होंदे, गद्दार के पैर नहीं होंदे, गद्दारी हमेशा ऊपर आओगी। जो खेड़ी गए सारे, हाँ। कुछ आदमी नहीं गए, हाँ, हाँ। जो बाबा कहते थे वो नहीं गए। हाँ। गद्दार आदमी के पैर नहीं होंदे, गद्दार आदमी गद्दारी पाओगे। आज वो नूने भी चाहवे है, नूने भी चाहवे है। दोगला आदमी कदे किसी समाज में गिनती नहीं होगी। एक तरफा लागो, सच्चाई के लिए लागो, सच्चाई की जीत होगी हमेशा। ठीक है। ठीक। एक और सतेंद्र भाई जी, जैसे उसका गैल एक वो राजस्थान तै रहा करता जो पिस्टल है, वो तो वो दिखा रखा था उसका गौशाला का कर्मचारी, लेकिन उसका रखा करता पिस्टल, तो कर्मचारी का और पिस्टल का प्रशासन से बाबा के साथ में थे, उनने पूछना चाहिए। प्रशासन से हाथ जोड़ के प्रशासन पे पूछो। प्रार्थना है, उसको टोह, सीआईडी, सीआईए के हिसाब से उसको पकड़ो, उसका रिमांड लो, उसने है नी कम से कम कई दर्जन बाबे मार रखे। इतना बड़ा वो है अपराधी हो, उसको जरूर पकड़ो। उसने कई बाबे मार रखे हैं, सैकड़ों बाबे मार रखे होती, इतनी उम्मीद हमारी तो, और नहीं तो दर्जना में तो गिनती ही नहीं। ठीक, ठीक। सबसे बड़ा गुंडा वो है। एक और काले भाई ये बता, मतलब ऐसे जिस इस डेरा का कब्जा हो रहा था नहीं, अवैध कब्जा था और ना कोत का वो साधु था, तो इस तरीका से तो कई डेरे ऐसे होंगे जिन पे मतलब कोत की बजाय दूसरे साधुओं के कब्जे होंगे। हैं, बिल्कुल। लागा अपने अब जिताई नाथ जी जैसे कोत के बिल्कुल है। एक डेरा अपने कोत गद्दी का एक डेरा है अलेवा के अंदर। हाँ, सुंदराई जी बैठे हैं। जिस पे सुंदराई नाथ बैठे हैं। उसके ऊपर चिताई नाथ ने कब्जा कर रखे। हाँ, हाँ। वो इस डेरा, संडील डेरा का अंडर बाबा हो। हाँ, हाँ। कोत गद्दी का वो डेरा। ठीक, ठीक। और या तो एक गैंग है जो चिताई नाथ की चलाई थी, इनने बहुत से कोत के डेरे में कब्जे कर रखे। और फिर मतलब आपने लगा है जिताई नाथ जी आड़े पीर हो गए, तो भाई उम्मीद है। कोथे के साधु बिठाओगे उन जगह। उम्मीद है, उन तै भी या ए उम्मीद करा हाँ भाई, जितने भी कोत डेरे के कब्जा कर रखा है, उन्हें छुड़वाऊंगे। ठीक, ठीक। अरे म्हामें म्हामें नहीं मास्टर जी, इतने हजारों श्रद्धालु हैं जो 2018 के बाद आज धोक मारण बड़ेंगे म्हारे जैसे। हम 2018 के बाद आज मंडियां की धोक मारने के लिए बड़े हैं यहाँ। और इतने सैकड़ों श्रद्धालु हैं, मैं तो कहूँ हजारों भी पै जाएंगे, जो आज इसके जाने के बाद में, एक अहंकारी रावण के जाने के बाद में लोग यहाँ पर पहली बार दर्शन करने के लिए बड़ेंगे मंडियां के। नहीं, हमने नुए को ऊपर टीन है, के है, डेरा का के विचार है। आपको पता कैसे चला ये सुखराय नाथ यहाँ से फरार? हमने ये चला भाई साहब, हमने गांव में थोड़ी सुरसुर हो रही थी, हमने सीआईडी को फोन करया, सीआईडी के मित्र हैं, उनसे फोन करया, मैं भाई साहब ये सुनने में आई है। बोला प्रधान जी सही रिपोर्ट है ये, ये बाबा रात को 3 बजे फरार हो गया। हाँ। डेरे कीमती सामान था तो क्या क्या? कीमती सामान तो ताले लगा के जा रहा है अभी। प्रशासन देखो या गांव राम आके देखो, खुलने के बाद पता खुलने के पता लगेगा। हमारे तो तुम्हारे से पत्रकार भाइयों से एक हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जितने भी पत्रकार भाई हैं, इसकी अंदर की गुफा जो आसाराम की जो गुफा थी, वो क्लियर दिखानी है नीचे तक, जहाँ तक इसके ताले, कितने ताले के भीतर रहा करता यू, कितने डोंडरे करे, सारी आपने दिखानी चाहिए। हम तो गांव के सरपंच से भी ये बोला था, भाई सभी पत्रकारों को बुला के नया पीर आने से पहले सारा एक बारी दिखाओ, दिखाओ, सच्चाई दिखाओ, कहाँ तक कितने ताले भीतर रहा करता यू। एक और, सितेंद्र भाई, 25-30 लाख की तो गाड़ी गई, वो तो लेके गया है। भाई, डेरे की संपत्ति है। डेरे की पत्रकार संपत्ति थी, वह एक कोई अंजू रानी के नाम गाड़ी है वो। पत्रकार भाइयों, मैं तो एक बात और दोबारा फिर कहना चाहूँ, जो डेरा के रुपये खा रहे हैं, डेरा के नाम भी नहीं, लेकिन गांव वो इसका खुद का नाम भी प्रशासन नहीं। उसके पीछे लगाना चाहिए। हाँ, प्रशासन। उसको भाई साहब एक बात थी, उसको अभी पता लग गया भाई, आज तेरे हिसाब लेके, हिसाब सही दिया, तेरे अरेस्ट करया जाओगा। उसमें मुकदमे बहुत हैं। आपने बेरा भाजदा चोर की लंगोटी हो यार, भाजदा चोर अपने रात पाड़ के भाई होती, कहीं ना कहीं से सुराग लग गया बात का। लेकिन गुनहगार भी तो है वो कानून का, उसको पकड़ना चाहिए। कानून को गुनहगार है, प्रशासन से यही गुहार लगाऊं भाई, इसको पकड़ो, कहीं भी जावे। एक उसको अरविंद को, अरविंद था। सुनने में अरविंद तो पहले ही चला गया था, 2-3 दिन पहले ही। वो तो कल शाम को ही। हाँ। और तो वो एक और है सतेंद्र भाई जी, आज का फिर 2 बजे का के प्रोग्राम बाबा जी? हमारी भाई बात नहीं हुई है, मैं नाड़ा किसी काम से गया हुआ था, बाकी इतनी जरूर पहले पता लग लिया था सीआईडी के माध्यम से, अक भाई ये फरार हो गया 3 बजे। उसके बाद हमने पता नहीं लग्या, सरपंच का फोन आया, बोला, "भाई डेरा संभालो, अपनी जो है प्रशासन वाले हैं, चांदी पंडित भेज दिया, चाय पानी की व्यवस्था करो, खाने खूने के भोजन की व्यवस्था करांगे, सारी तैयारी करो अपनी भाई।" और वो तो भाज गया रात में 3 बजे। वो 2 बजे जैसे जिताई नाथ जी ल्याणे आज दिन में, उसके बारे में और बताओ। हमारे को अभी कोई सूचना नहीं मिली है, सरपंच से कोई खास बात नहीं हुई है। मैं किसी कारणवश नाड़ा जा रहा था, अभी आया हूँ, तो अभी आके सरपंच से बात करांगे, तो अपने भाईचारा से बात करके जो भी जैसी भी आगे की रूपरेखा होगी वैसे तैयार हैं हम। और एक और सच्चाई है कि मतलब मान भी खुली है और आज तो ईमानदारी है। हाँ, मतलब 25 साल से ये जो डेरा की जो पीर का पद खाली था, वो आज पद पर जिताई नाथ सुशोभित भी हो जाएंगे और मान आज उस दिन स्थल भूमि खुली। खुली मान। हाँ, मान मिल चुकी। ये गांव के लिए बहुत खुशी की बात है, डेरे के श्रद्धालुओं के लिए बहुत खुशी की बात है। दूसरी बात ये, हमारे को ये अभी पता नहीं लग्या भाई, कितने इसके जो अंध भगत थे, कितने इसके साथ गए हैं, जो ताल मार रहे थे, जो कह रहे थे भाई बाबा के ले जावांगे, कोई नू कह रहे थे भाई, कोई लेडीज कहती बाबा बड़ा हैंडसम है, नू नहीं पता लग्या हमारे को कितने हैंडसम वाली उसके साथ में गई हैं, कितने जो इसके अंध भगत हैं वो साथ में गए इसके। बाकी इतना जरूर पता लग्या बाबा जरूर जा रही है, 3 बजे जा रही है, सीआईडी के माध्यम से पता लग्या हमारे को। एक और ये सतेंद्र भाई, या भी सच्चाई थी, बहुत स्यां नै पहला ही बेरा था, वो मतलब आठ मान की इस पर चादर नहीं है, ये पक्का पीर नहीं है, उसके बावजूद भी वो मतलब गांव में इस तरीका था। इसने मास्टर जी सारे पैर अड़ाए, 31 आदमियों के ऊपर मुकदमे दर्ज करवाए, वो 26 तारीख को मुकदमे सारे खारिज हो गए थे दिने में, इसको पता लग गया। फिर यू बुलाया था भाई, ओड़ा है जे तो बोर बुला के सारा सिस्टम बिठाया था, नहीं तो अगर जे यू वाए बात है, सिरसा आली ढाल से भीतर बड़ जिंदा नहीं हो रहा है, तो घणे खून खराबे करवावर मसा लग रहा यू, जो रामपाल मसा काढ़्या था, तो वाए बात है, फेर ही बेरा पट गया, तेरा सारा सिस्टम खत्म हो गया, इसलिए रात पड़ के बचे यू। ठीक, ठीक। धन्यवाद सतेंद्र भाई। धन्यवाद भाई, सारे पत्रकार भाइयों। एक बात और, मैं पत्रकार भाइयों, भीतर की वीडियो जरूर बना के जरूर वायरल कर दियो। भाई जी, हाँ, डेरा ओपन हुआ तो आपका स्पेशल निवेदन है, वे हाँ। फोन जरूर कर दियो ताकि पता चले कि वे कितने ताले भीतर। सरपंच साहब से बात करके, हाँ। थारे सारे पत्रकारां ने बुलावांगे, नू बताया जाए भाई, वो आसाराम कितनी बड़ी गुफा में रहा है, ये हमने भी नहीं पता, हम तो डेरा में आज मंडिया में आज बड़े हैं। उस साइड तो हम भी नहीं गए कभी। हाँ, नहीं गए तो आज जाके देखियो भाई। चलो, सारे इकट्ठे देखांगे। जाने कौन दे रहा? हाँ, तो वह जरूरी है, कितनी भीतर कितनी नहीं, तो ये प्रशासन दी बुला के सरपंच आके ताले तुले तुड़वाओगा भाई, यहाँ तो कोई ताले थोड़े लगे रहोगे डेरिया के। सुनने में अंदर तो वही जाता था जो बाबा खास था, और कोई नहीं जाता था। हाँ, बस और के, और का के मतलब? और का तो मतलब ही नहीं, अपन बेरा नहीं है। तामने बेरा, ताम भी पत्रकार भाई, तामने तो सारी बातां बेरा है। आप तो मास्टर जी धोक पूजा के लिए आते, हम तो आज आड़े मंडियां लग भी आज बड़े हैं। 2018 के बाद में आज बड़े हैं। धन्यवाद सतेंद्र भाई। धन्यवाद भाई, सभी भाई।